गरो हरियाणा यूट्यूब चैनल देखण आले सारे दर्शकां नै मास्टर नरेंद्र कोथ की ओर तै राम राम। और फिलहाल अपणे गांव कोथ कलां में मौजूद हां। इलेक्शन का माहौल पूरा जोर शोर से चल्या हुआ है और जस्सी पिटवड़ का यहाँ पर ऑफिस का उद्घाटन हो चुका है और यहाँ पर उनके समर्थक बैठे हैं। तो अब की बार का जो चुनावी समीकरण है, उसके बारे में बात करांगे। एक युवा चेहरा हमारे साथ मौजूद है, भाई मंजीत हैं, तो इनके विचार आप तै साझा करें। मंजीत भाई जी, राम राम। राम राम मास्टर जी। ठीक हो? बहुत बढ़िया जी। अच्छा, अब की बार ये बताओ, अपणा नारनौंद तै कुण सा उम्मीदवार आपनै प्रबल दावेदार लागै, भाई यू उम्मीदवार टिकट काट देगा? देखो, नारनौंद की कोनी जी, हरियाणा में कांग्रेस की लहर हो रही है बिल्कुल एक तरफा। हाँ जी। अब नारनौंद के बताओ, नारनौंद के समीकरण के है? नारनौंद में एक तरफा कांग्रेस की सीट आओगी जी। अच्छा। माहौल बहुत जबरदस्त माहौल है और जस्सी पिटवाड़ अपणा एमएलए बनेंगे। बीजेपी अगर बात करां, बीजेपी दावा करै है कि भाई, मतलब, बिना खर्चे, बिना पर्चे हमने अपणे शासनकाल में बहुतां तै नौकरी दी है, तो उनका आपनै के कुछ नजरिया लागै है? कहीं ना कहीं उनका जो कार्यकाल रहा है, उसमें के कुछ कमी रही, के कुछ खामी रही है? उनका कार्यकाल में हर वर्ग परेशान था जी। अच्छा, अच्छा। हर वर्ग परेशान था, किसान तै लेके और मजदूर ताईं सब परेशान थे जी। ठीक, ठीक। तो लोग दुखी हो रहे हैं बीजेपी तै, विरोध हो रहा है जी हर सीट पे। हरियाणा में बिल्कुल सफाया होने वाला है बीजेपी पार्टी का इस बार। अच्छा, अच्छा। जैसे कैप्टन अभिमन्यु अभी यहाँ से उम्मीदवार हैं, पीछे 5 साल वो भी, उनका भी यहाँ पर एमएलए रह चुके हैं। उनका जो कार्यकाल था, उसमें वो भी दावा ठोकै हैं, मैंने बहुत से अच्छे अच्छे काम करवाए। बीच में राम कुमार गौतम जी रहे हैं, तो उनका कार्यकाल आपके लागै है, मतलब, कुछ विकास होया है? बताऊं जी, 13 मंत्रालय थे कैप्टन अभिमन्यु के पास, कोई एक बड़ा काम नहीं करया अक भाई यू साझला काम भी कोई वो बड़ा काम करया हो। और गौतम को तो भूल जाओ जी, पता ही नहीं लग्या 5 साल अपणा कोई एमएलए था। ठीक, ठीक। कोई काम नहीं करया गौतम नै। गौतम तो एक नू सोच लो, अपणी सीट वैसे ही पड़ी थी जी। बेकार गई। बेकार गई जी, वोट देणा बिल्कुल फजूल हो गया अपणा। हाँ, हाँ। हैं? और जैसे पिछली सरकार का कार्यकाल रहा, किसानों पर जगह जगह लाठीचार्ज होया, जैसे पीपली कांड होया, अपणे खेड़ी चौपटा होया, खेड़ी धरना भी चल्या है, दिल्ली किसानां का जो धरना चल्या है 1 साल तै ऊपर, तो उस दौरान कुछ ऐसे हैं जैसे जिन्होंने, मतलब, वो सारा जो झगड़ा होया दिल्ली, जो किसान आंदोलन होया, सबने देख्या, उसके बावजूद भी कुछ ऐसे समर्थक जो बीजेपी की सराहना कर रहे हैं। बताऊं जी, वा तो अपणी अपणी राय हो मास्टर जी। हाँ, हाँ। इननै पहली तो किसान पीटे, फेर इननै जवान पीटे, शिक्षक इननै पीटे जी, आशा वर्कर इननै पीटी, इननै छोड्या नहीं जी कोई जो सरकार के खिलाफ जिसनै आवाज करी। भाई, मांग तो कोई भी मांग सकै अपणी, लेकिन इननै तो पीट्या बिना कोई छोड्या नहीं। सरपंच इननै पीटे जी, नंबरदार इननै पीटे, सब पीटे हैं। आप एक मोटी बात बताओ जी, अपणा गाम की, अपणा गाम में कितने बाळक आर्मी की तैयारी करया करते, आप बताओ। बहुत बाळक तैयारी कर, हाँ, हाँ, इब कोई बच्चा नहीं जी। लावें 50-50 लाख रुपये, परेशान हो गए और विदेशां में भाग रहे हैं जी। या सिर्फ बीजेपी की देन है जी। हैं? जो, मतलब, अग्निवीर ल्याणे वाली बीजेपी। खत्म कर दी जी, भर्ती खत्म कर दी। बताओ, इब यू नू कहा 4 साल में बल्ले बाळकां नै रिटायर कर दूंगा। यू खुद 80 साल का हो रहा, यू क्यां तै नहीं रिटायर होंदा जी? ठीक, ठीक। ये बताओ मास्टर जी। हाँ। तो नौजवान 4 साल में, मतलब, बूढ़ा हो जाए? ना, 4 साल में तो उसकी फौज की ट्रेनिंग ए पूरी कोनी होंदी उसकी। पूरी के, उसके दिहाड़े भी वसूल कोनी होंदे जी। ठीक, ठीक, ठीक। तो खत्म कर दिया इननै, तो कहाणी खत्म कर दी, मतलब, जवान की भी, किसान की भी, सब, हर वर्ग परेशान है जी। ठीक, ठीक। तो राम राम भाई जी। राम राम भाई। आपका के कुछ कहणा है, किसका माहौल लागै है? कांग्रेस का माहौल है भाई अपणा सारा बढ़िया, इसमें नारनौंद हल्का में। अच्छा, अच्छा। कोई वो नहीं। तो जस्सी पिटवाड़ा जैसे कैंडिडेट है, आपकी नज़र में किसा छोरा है? बहुत बढ़िया छोरा है, एक नंबर का है, कोई दिक्कत नहीं। जीत्या पाछै काम करवाओगा? बढ़िया काम करवाओगा भाई, कोई दिक्कत नहीं। ठीक, ठीक, धन्यवाद। राम राम भाई। राम राम भाई। अपना परिचय दे दो। सोमवीर सांगवान है भाई, हाँ, भिवानी से, भिवानी से भाई। अच्छा। जस्सी पिटवाड़ के मामा हूँ भाई मैं। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक, ठीक। तो आपनै के कुछ लागै, किसी छवि का बाळक है, आप जैसे उनके मामा जी हो, तो उनका जैसे आप तो अच्छी तरह तै वाकिफ हो, किस भाई, हम तो बचपन तै देखते आए हैं और बचपन तै बहुत मेहनती लड़का है और जो ये टिकट भी है, एक मेहनत कै दम पर मिली है भाई। बिल्कुल। और बिल्कुल मिलनसार बंदा है, बगैर राजनीति के परिवार तै इतने ऊंचे पद पर जाण लग रहा है और इन भाइयों की सपोर्ट तै जाण लग रहा है, तो बहुत मिलनसार और बहुत बढ़िया बच्चा है। हाँ, इसमें तो बिल्कुल सच्चाई है, क्योंकि यहाँ पर वंशवाद की राजनीति नहीं है। उनका जो पूर्वज है, उनमें कोई भी मतलब राजनीति में नहीं था। नहीं, कोई भी राजनीति में नहीं है और बिल्कुल धरातल से उठा हुआ लड़का है और मेहनती लड़का है। जब जिला पार्षद में उठा था, तब से लेके अब तक उसने मेहनत ही करी है, ग्राउंड पे ही रहा है। उसने कभी सीट की राजनीति की नहीं, वो हमेशा ग्राउंड पे रहा, लोगों के बीच में ही रहा है। जैसे आप चुनाव के दौरान इस साइड में, मतलब, उनका चुनाव प्रचार में सहयोग के लिए लगे हुए हो, प्रत्येक गांव में, प्रत्येक घर में आप भी उनके समर्थन के लिए, सहयोग के लिए जा रहे हो, तो लोगों का क्या कुछ रुझान है? बहुत बढ़िया रुझान देखने को मिल रहा है। कल भी यहाँ शिल्पा जस्सी के पेटवाड़ के प्रोग्राम थे चाय के, तो हमने जो उम्मीद थी कि 40 से 50 प्रोग्राम से भी ऊपर प्रोग्राम हो गए, रात ही हो गई हमें इस गांव में। अच्छा। प्रोग्राम करते करते हमने काफ़ी प्रोग्राम तो लोगों से हाथ जोड़ के माफ़ी मांगी कि कर नहीं सकते, समय का कमी थी। ठीक। तो बहुत बढ़िया, हाँ, रेस्ट भी, बहुत बढ़िया प्रोग्राम था। और जितने भी गांव हैं, सब गांव में बहुत बढ़िया रुझान आने लग रहा है। और जो हमने एक नारा दिया था 52,000 प्लस का, वो हम इन गांव में अब जितने में दौरे करा, सब में वो हमने क्लियर होता दिखा। ठीक, ठीक, धन्यवाद। Thank you जी। राम राम जी। राम राम भाई मास्टर। कृष्ण जी, ये बताओ, अब की बार जो अपना नारनौंद हल्का है, के कुछ आपके सोच समझ के अनुसार किसका रुझान ज़्यादा लग है? भाई, एक तरफ तो पैसे वाली पार्टी है, हाँ। एक तरफ एक किसान का गरीब वर्ग का लड़का खड़े है। ठीक, ठीक। हम तो गरीब किसान के साथ में चलने वाले हैं, गरीब किसान हम। हाँ, क्योंकि मतलब जो अपनी तकलीफ, अपने दुख है, एक गरीब किसान ने समझ सकता है। वो ही समझ सकता है। जितनी किसानी करी है, उतनी बेरा। जितनी जो पैसा वाला बल पे बैठा है नी, सारा छत्तीसगढ़, रायगढ़ सारा करे बैठा है, उतनी के बेरा भी के चीज हो, किसानी की इतनी कर लिया हुआ के है। उसती के बेरा नाका कुकर में ना, कोनी बेरा उस चीज का भी कोई पता है कोनी थी तो। ठीक, ठीक। पैसे की माया पड़ी है, अनबोली माया पड़ी है, सबका जूत मारे है। पिछली योजना जिताया, जितने कैंडिडेट थे, सारे ती कह्या, भाई, मैं तो पिस्से के बल पे जीत्या था। एक या भी बात सुर्खियां में आई थी, मन्ने भी सुनी थी कई जगह ते, अक बा मतलब नु कहते, अक बा मतलब बारा तो हमने खरीद लिया। हाँ, कही है ये बात भी। कही है ये बात भी। ये कहण दे रहे जो जितने इसके वर्कर थे नी, जिस टाइम पे यू जिताया और ओड़ा भेजा और ये इस टाइम मिलन गए, सब कोई ती यो बोल्या, भाई, मैं तो पिस्यां के बल पे जीत्या हूँ, किसी के बल पे कोन जीत्या। बारा का कोई वोट नहीं मिला। सारे आगे संभाल कहे की कर दिए थी तो जितने वर्कर थे सारे मिलके चल रहे हैं, उन्होंने सारे आगे आएगी इसमें। हाँ, हाँ। छोड़ा तो कोनी कोई भी इसको। और ये तो नू दावा करा कि भाई हमने विकास से म्हारा कार्यकाल में होया है, म्हारा तो पहला किसी ने विकास से कोनी। विकास की सुन ले, कौन सा विकास कर दिया? यो भाई जुकर यो मंजीत भाई बोल रहा था, मास्टर इनती तंग बना दिए, आशा वर्कर इनती तंग बना दिए, सरपंच इनती तंग बना दिए, किसान की तो पूछे ना। आज भी 10 मण ईब न्यू ले ले आप, सरसम की खरीद मंडी में बेच के आया करते कि जितनी बिकी बिकी। आज खेड़ी कह दे पंजीकरण पे बेचा, जे 10 किलो दाणे बच गए, जो ती कड़ा ठाए पे रहे, ती वापस ल्याणी पड़ा हुआ घरां। क्या बिक्री हुई आ? एडजस्टमेंट कोन करते उसमें। ना कुछ भी कोनी होंदा। और जिसकी गणिया की तो तोल तोल के ना एक एक हफ्ता पाछे वापस सरसम आई है घरां। गेट पास कट के ना भी वापस सरसम आ रही है घरां। यानी मंडी में किसान भी परेशान। पर घणा तकड़ा परेशान बना रख्या है। आड़ती का अर किसान का मेल है। किसान आड़ती की, यो आड़ती ने एक रीढ़ वाली हड्डी है किसान की, हाँ, हाँ। काम नहीं चले। कितना भी घरां किसान का पीसा पड़ा नहीं, फिर भी मजबूरी है, आड़ती जरूरी है। आधी रात नहीं काम आवा। ईब न्यू मान ले, इनती कह दिया भाई, हमें किसान बिचौलिया ती काटना चाहवा हाँ। हाँ। आज रात नहीं गड़बड़ होगी, खड़े पैर, ईब अपना तो बैंक बंद हो गया। हाँ, हाँ। कड़ा तो लेके भाजेगा पीसा, आड़ती दौर तो आधी रात ने खुला लिए जाके जो भी देवेगा। दे देगा। हैं? उस गलत पहला मतलब सार बरतेवा हो। मेरे साथ में बीती है। नोटबंदी चल रही थी उस टाइम, पहले हम बता दिया उतना क्यों चुकरदन तो हो रहा था। डॉक्टर के पास गए नहीं जिस टाइम पे, पुराने नोटां तै डॉक्टर नाट के 1000 के 500 नोट लेण तै। हाँ। बैंक में एड़े करया तड़के ने दो जने बैंक में, दो तीन जने खड़े हो गए मेरे परिवार के। पैसा खातर उनती तड़के आ भर ली थी, 20-20 हजार रुपये दे देंगे तो या परेशानी आ रही है। शाम ने न्यू बोले 2-2 हजार रुपये मिलेंगे। 20 कह कर 2000। 20 कह के 2-2 हजार रुपया पाए, शाम ने न्यू बोले 2-2 हजार मिलेंगे, फालतू दे नहीं सकते हम। मरीज ओड़ा मरण लग रहा है, इनकी इनती हालत बना रखी है। बीजेपी के ये बीजेपी के कारनामे थे सारे। ठीक, ठीक। छोड्या कौन सा इनती, सरपंच इनती छोड़े, किसान मजदूर सारा सौदा एक बना रख्या, सब में कड़ियाँ देख ले, जड़ा ज्यादा न्यू दिखे है, नॉन जाट, जाट नॉन जाट की लाए दे हैं, कड़ियाँ हिंदू मुसलमान की लाए रखी है। इनती राजनीति का मतलब हो रहा है, इनती और क्यों कोई सोच नहीं है। 40-42 जवान खपाया के न कड़ा गया यू, 40-42 जवान खपाया के न प्रधानमंत्री बन गया, जिसके लाल खपे उनका गले क्या हाल होया, के कर दिया थी उनका? उनका तो घर के चिराग बुझ गए। फिर के कर दिया थी? बिल्कुल। 750 किसान शहीद होए उड़े, किसका के कर दिया थी? जिसके एक शब्द नहीं भी। जिसके मरे हैं उनती तो बेरा है, हैं? ताले लग गए हैं घरां के। अर इतनी अपनी कुर्सी की मतलब ले रही थी। ये म्हारा हर कुर्सी चाहवै है। इसी राजनीति हमने चलती नहीं, हमें बदलाव करांगे इस चीज़ का पूरा पूरा। एक और कृष्ण भाई जी, बे अपने महापंचायत थी उचाणा, तो पंजाब तै जितने भी लोकल रस्ते थे नी, उन पे पुलिस खड़ी कर रखी ताकि पंजाब के किसान हरियाणा में नहीं आवें। बिल्कुल, लाए बैरिकेड ला रखे थे, दम ताण करो, सारा ला रखे थे, वहाँ तो फिर भी सरदार अपना करड़े थे, बगाए बगुए के लिकड़ के आ गए। और आड़ै जिस टाइम पर मंडी का ताला ला दिया, बैठने के लिए जगह भी नहीं दी, वो तो खुद ताला तोड़ के किसानां ती, और जो बैठे टैंट आळ्यां ती, साउंड आळ्यां ती, सब ती बोल दिया, जो भी ला देगा नी, उसे ती अंदर करा देंगे, उसका सौदा बंद करवा देंगे। ये प्रजातंत्र है, तो इसका प्रजातंत्र देश कड़ै रहा जो इंसान की आज़ादी है? नहीं रहा, एक आदमी का देश हो गया यो, बिल्कुल। फिर ये तो अंबानी अडानी की है या सारी, और इन्हें का हाथ में बागडोर दे रखी है, इस तै सिवा कुछ नहीं है, अपना सौदा छोड़्या कोनी थी। तो ये मतलब ये जुनसी या सारी जो किसानां के लिए इस तरह का हालात हो रहे हैं, तो मतलब बदलना है एक बिल्कुल बदलांगे, हथियार है। बिल्कुल बदलांगे, किसान आवेंगे, किसानां तै बदलांगे, किसानां के सुर टोड़ै संसद में पहुंचावांगे। ठीक, ठीक, ठीक। बहुत बहुत धन्यवाद। ठीक है। राम राम भाई। राम राम भाई साहब। परिचय दे दो अपना। सुशील चौराना भाई साहब, राखी शाहपुर तै। अच्छा, अच्छा, आप तो मित्र हो। अच्छा, आपका के कुछ मानना है जस्सी का, अगर बात करां उसकी छवि के बारे में, और उनका जैसे अगर वो विधानसभा में जावां, विधायक यहाँ तै बणाए, तो आगे का मतलब के लगा आपने, कितने खरे उतर सके? 100% खरे उतरेंगे भाई, खरे उतरेंगे। जनता चुन के भेजेगी तो ये खरे उतरना उनका सबसे पहला मकसद है भाई। ये जनता ने तो गौतम जी को भी चुन लिया था, उनका मतलब आपने कुछ अलग तै न्यू लगा कि भाई इनमें वो जुनून है, वो जज्बात है। जैसे राम कुमार गौतम जी ने एक सिरा तै नकार देंदे, नहीं मेरी तो चलदी कोनी, इस तरीका तै तो कुछ नहीं होगा। ना, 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 इसी बात कोनी, ये तो राजनीति घराने हैं, यो एक किसान परिवार का बेटा है भाई, अपनी आवाज़ विधानसभा में गुंजाओगा। पहले भी जिला परिषद होया था नी, जुई भी आपकी आवाज़ ने सर चढ़ के, वार्ड नंबर 29 का जिला परिषद था, लेकिन पूरे नारदूंदा हलके की आवाज़ इस सारे उसमें मेंबरशिप में गूंजा करती है। ठीक, यानी माना तो विश्वास कर सकां। पूरा है भाई, पूरा विश्वास है। किसान का बेटा पे विश्वास नहीं होगा तो अरे यार किस पे होगा? राजनेता पे सब विश्वास कराए, अब की बार किसान का बेटा पे विश्वास करांगे। तो आप ये जैसे 12 में आवां, 12 का के कुछ रुझान है जैसे? 12 में जयप्रकाश जेपी 15,000 लीड लेके लिकड़्या था, 20,000 प्लस की लीड लेके लिकड़ेगा 12 का हफ्ते। ठीक, ठीक। यह आश्वासन है युवाओं की तरफ तै, नौजवानां किसानां की तरफ, कमेरा की तरफ तै। अच्छा। पूरे वो है 52,000 तै 52 साल का रिकॉर्ड तोड़ने का काम करेंगे। हुड्डा साहब के नेतृत्व में कांग्रेस पार्टी की सरकार बनाने का काम करेंगे। भाई जस्सी पेटवाड़ को नारदूंदा का विधायक बनाने का काम करेंगे। सबसे युवा विधायक बनेंगे नारदूंदा हलके तै भाई जस्सी पेटवाड़। ठीक, और पिछले काफ़ी टाइम तै या भी सच्चाई है, कांग्रेस का यहाँ से कोई भी विजयी भाई साहब, मैंने बताया है, 52 साल का रिकॉर्ड, 52,000 प्लस तै तोड़ांगे। ठीक, ठीक। सूखा है नी, इस तो खत्म करांगे सूखा को। ठीक है। राम राम भाई। राम राम भाई। राम राम मास्टर जी। अच्छा, आपका के कुछ मानना है, अबकी बार जो चुनावी समीकरण है, आपने किसका वो लगा है? भाई, जस्सी पेटवाड़ का माहौल लगता है बहुत अच्छा है, लड़का भी अच्छा है और कामयाब है। इसे जैसे चुनाव से पहले सुख दुख में जब भी तकलीफ हो है किसी तरह का, उसमें जैसे खेड़ी धरना था, तो कितनी क्या हाजिरी रहा करती? हाजिरी बहुत रहा करती, दुख सुख के साथी थे और रहेंगे और आगे भी रहेंगे। ठीक, ठीक। हाँ। तो सो मतलब पूरा मूड में है कि मतलब जिताना, जिताना है। जिताना, जिताना है, पूरा जितावांगे, तन मन धन तै सब जितावांगे। बड़ा बढ़िया माहौल लग गया है और माहौल रह भी गा, जितना आगे पहुंचा संसद में। और गांव में अगर आइडिया लगाओ तो कै परसेंट वोट होगा? परसेंट तो भी के भी 90-80% भी बता दें, कितने बता दो तो वोट गेड़ेंगे जब ये जाएगा, पब्लिक गेड़ेगी जब जाएगा, ज़्यादा बेरा पटेगा। ठीक, ठीक। ठीक है नहीं? और सेकंड की अगर बात करां तो इसका लोहा कौन सा लग सके? भाई, इतना तो के बराबर, इनका तो बराबर का चल रहा है, नहीं पता कुछ कौन सा जाओगा, कौन सा नहीं, ये नहीं कह सकते। बराबर में कौन, अभिमन्यु? अभिमन्यु भी जैसे के पार्टी का आदमी, पैसा वाली पार्टी है। ये गरीब लड़का है, हैं? कमेरा गरीब है बेचारा, हैं? ठीक है। ठीक है, धन्यवाद। तो हमारे साथ और एक चर्चित चेहरा, जिन्होंने किसान आंदोलन में भी और कोई भी राजनीतिक सरगर्मियां हो तो अपने विचार बेबाकी तै रखते हैं। तो इनते पूछांगे। दादा जी, राम राम। राम राम भाई। दादा जी, अब की बार चुनावी माहौल है, आपका के कुछ मानना है, किसका दबदबा है और कौन सा यहाँ तै विधायक बन सके? जस्सी। अच्छा। हाँ। तो एक टक सा आपने जवाब दे दिया कि इतना मतलब दिल ठोक के आपको, बीजेपी आले तो नु कहा कि हम विकास के काम हमने करवाए हैं। कोई बात नहीं, विकास के काम तो पाछे भी कराए दे दिए। अच्छा, अच्छा। हाँ, और कोनी बण्या। हाँ, हाँ। फिर इब का क्यूकर बन जाएगा? कारण के लगा आपने, जैसे उसका अभिमन्यु का टाइम था और फिर वो कह रहा कि मन्ने विकास काम करवा दिए, उसके बावजूद फिर जब अगली योजना आई तो रामकुमार गौतम तो हार भी गए वो। हाँ, हारे थे, जाएंगे तो कहूँ, पहले खूब काम करे थे। अरे, हार गए। के कारण? काम मान कौन? इस कारण था वर्करां की कोई वैल्यू नहीं करी होती। अच्छा, अच्छा। ना किसी का काम करया, उसका भरम हो गया तो साजले काम करे तो रुकदा ही कोनी। भरम यानी कि घमंड हो गया। घमंड हो गया। अच्छा, अच्छा। घमंड इसी चीज है, रावण का ही घमंड होया था, जो सीता ठाई थी। ले बैठी। हाँ, ले बैठा। तो उसका वो भरम हो गया, बस तो हारदा ही कोनी, इस समूह ही काम करा के इतने। ठीक, ठीक। और इन कामां लोग कोनी मानते, जो दिहाड़े भर आदमी, हाँ, हाँ। उसका नहीं भी देखना जरूरी हो है। ठीक, ठीक है। ये बालक ने जी माँ जायम के संभाले नहीं कि नहीं, वो मरेगा नहीं एक दिन फिर। बिल्कुल मरेगा। हाँ, फिर। अच्छा दादा, जैसे उम्मेद लुहान है, ये भी मतलब गामां में आवे है, वोट मांगे, इनका के कुछ लगा आपको? उम्मेद लुहान भी अपने वोट ले लेगा जो से पार्टी के। अच्छा। हाँ। पार्टी के वोट मिलेंगे, पार्टी के वोट मिलेंगे, न्यू प्रोग्राम कोनी हो इस ढाले। जो जस्सी का माहौल हो ही तो। हाँ, हाँ। हाँ, माहौल होया करे है, छोरे ने दिहाड़े पर राखे हैं। ठीक, ठीक। हाँ, देखो, जे इतनी डॉक्टर ने टिकट दुआओ थी, सैलजा कुमारी। ठीक, ठीक। तो सैलजा टिकट दुआओ थी, तो इतनी ओड़ नहीं लेके बैठना था। हाँ। सरसा में ले रही। ठीक, ठीक। इतनी ग्राउंड में तारना था नारनौंद। हाँ, हाँ। क्यों टिकट नारनौंद ते मिलनी थी। और डॉक्टर ने तय दिल ते वोट दे दिया। ठीक। कोई शक नहीं, क्यों उसका बाप के भी काम देखे हैं और ठीक घर का बालक था। सही काम करे है। हाँ। फिर इतनी वायड़ा आद कोनी। ठीक, ठीक, वो सिरसे रह गए। सिरसे रहेगा। हाँ। इब दूसरे का मारया शिकार कै दिन पाओगा? ना, खुद मारना पड़ेगा। खुद मार के खाओ। ठीक, ठीक। न्यू कड़दा होगा। मारे मुरे में फिर काली मान गया। ऊँ तो बोला, मैं कांग्रेसी हूँ पक्का। और फिर ये बेचारा गलत कर रहे है। अच्छा दादा, जैसे 23 कैंडिडेट थे कांग्रेस में टिकट लेने वाले, एक को मिल गई, बच गए 22। इब आपने लगा है इसका समर्थन में 22 में कौन सा खड़िया है कि या? इसका समर्थन में 21 आ गए। अच्छा। एक रह रहा है। कौन? डॉक्टर अजय। तो वो कुकर मानना है? देखो भी, वो तो ऊपर ते हाई कमांड के आदेश होंगे जी मानेंगे। यानी बोल में दाना दाना हो जाए। दाना दाना जी होगा, ऊपर ते पार्टी के जो कार्यकर्ता है बटने, वे इस पर दबाव देवे, जी एक हो इसका, उनको कोई चांस नहीं एक होने का। वैसे ही, जीत तो क्लियर एक तरफी होगी। जीत तो सही है, जीत ने तो कोई रोकनी नहीं। ठीक, ठीक। 20 ते लेकर 40 तक क्लियर जीत से। ठीक। और दादा, जैसे लहर तो, जैसे जस्सी कह रही, लहर तो एक टाइम में उसकी दुष्यंत चौटाला की भी आई थी, अगवा मतलब, देवीलाल का रूप दिखा था उनमें, लेकिन उन्हें बन के और जो करया किसाना के सारे वाकिफ हैं। तो जस्सी की भी लहर है, तो आपने लगा अगवा मतलब बनने के बाद मतलब इसमें वो रूप नहीं आओगा उस आला, यू किसाना बालक है और इसे तरीका ते लोगों का बीच में आकर सही काम करवाओगा। गरीब घर का है, हमदर्दी करके वोट दे, हाँ, खूब खींच के। आगे इसे काम करेगा, फिर इस गलत उस वाली फिर कर देंगे। यानी कि मारा के टाला, हाँ, मारा के टाला फिर। ठीक, ठीक। फिर मर तो गए जे बस नहीं, हाँ। नहीं जो वाए फिर कर देंगे भाई इस गलत। यानी कि मतलब जो जिसी करेगा उसी उसी पर रहेगा, कोई शक की बात नहीं। जे उसका नहीं लिखा होगा, उसका नहीं कौन देखेगा आगे? ठीक, ठीक। ये बात से आगे का तो बेरा ही कोनी, जमा खुली है, कोई शक नहीं। किसी को काम करेगा वोट लेगा, हाँ, हाँ। नहीं करेगा तो वोट नहीं है। और वर्करां ही काम करेगा तो वोट लेगा। सहज ले चाहे तो आड़े रेल का पुल बांध दे, हाँ, हाँ। कोनी मिले वोट। ठीक। वोट मिले वर्करां ही काम करो, वर्कर वोट दुआ करें। ठीक। असली काम यो है, वर्करां ही पिंडी सरजे गोज में तो लागे हैं। हाँ, हाँ। हिसाब किताब कोनी हुंदा। बिल्कुल, बिल्कुल। और घर तक खे के बैठे हैं घणे। घणे तो खुद तो गाड़ी ले ली। यू बसाऊ था मिलकपुरिया। हाँ। इसका 54 किल्ले थे। हाँ। सारे बेच के जींद में आऊँ भाई। अच्छा, अच्छा। हाँ, देवीलाल की रैली आज बसाऊ की बस से। देवीलाल फलानी जगह से आज बसाऊ की है। 54 के 54 किल्ले दायरे पर धर के और जींद बैठे बेचारा। और उस परिवार ने फिर उसकी संभाल करी? ना, कदे भी नहीं। इब करे जे ओड़े नहीं जावे। इनकी तो आपा तो आपी पड़ गई फिर। यो दूसरा देवीलाल आ गया, यो तीसरा देवीलाल आ गया। उन किलकी पड़ गई, घर घर बनाने की होगी, उसका अंत कौन लगाए? सोकण आ दिया जाबक उसको तो। इब जस्सी था, असली में हुड्डा इसका नहीं लिखा हुआ है, तो हुड्डे ने भी कुछ नहीं था। देखण का बना है, चौसा जो नाक सांस माणस हो ले नहीं, हाँ, हाँ। उसती सहारा देने का फर्ज बना है माणस का, बिल्कुल। कोई शक नहीं। जो आदमी है, हाँ। इसके तो पहले ही ओड़ कोनी, यू हार गया कैप्टन, मान लिया थे। फिर यू ऊपर इसके तो कारोबार छत्तीसगढ़ में छेक से। बिल्कुल। ये तो ऊँ राजा है खानदानी। राजा घर मोतियां, कोई घाटा नहीं। कोई घाटा नहीं इसका तो। चलो ठीक है दादा, बहुत बहुत ठीक, धन्यवाद भाई। तो ये थे हमारे साथ सतपाल जी और बहुत से किसानां ने, युवा साथियां ने, भाई मंजीत ने, भाई राखी ते सुनील सुरैन जी अपने विचार रखे। इनके विचारां तै आप कहाँ तक सहमत हो, एक सभ्य कमेंट के माध्यम तै आपने जरूर बताना। मिलांगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय जवान, जय किसान।